सखी देखली अरे कहो बड़ा दुख में बुझाता काहे निराश बढ़ गया तना कोनो दुख होखे तो यार यार से कहेले सखी सखी से कहेले तू कह के हल्का कर ताज हम तार सखिए नु बन कोनो बात बा कुछ कहो कोनो बात होखे तो मन के बोझ हल्का हो जाई उगिल दो बोला ए सखी का बताई अपना मन के दुख तहरा से शादी भइला भइल उहाँ के हमरा के गहना करा के बाहरा चल गई नी अच्छा दशहरा बीत गइल छठ बीत गइल सिटी मत मारो अब जाड़ा आइल बा इतना ना ठंडी लगता अच्छा मन ठिठुर के रह जाता मन करता उहाँ के आईती मन मन करता जो वहां के होती मन करता है नु खूब मन करता बुलावे के उहे आधा राती खान बलमुआ के फोटो लेके सीना से सटले बिया अब फोन से कहतिया कि ये बलमुआ एही जाला में हो एही जाला में कोरी जकू हुक्का बतारो घर नहीं आवतारो एही जाला में कोरी जकू हुक्का बतारो घर नहीं आवतारो ए बोला रात भर हम कठी ठुरावतारो घर नहीं आवतारो यही जाला में कोरी जकू हुक्का बतारो घर नहीं आवतारो जानते नहीं सब तीन गो मेहरारू एक लगे बैठल रही अच्छा तीन गो एगो बड़ा खुश रहे अच्छा तो दूगो पूछे सके बड़ा खुश बड़ू का बात हो का बात हो तो कलस की काहे ना खुश रही रे हमारा मर्द इतना कौना का मर्द पढ़ ले बारी हमारा मर्द पढ़ देला अच्छा तो पूरा बिहार में केहू से ना पढ़ाला हमार मर्द लिख देला तो पूरा बिहार में केहू से ना पढ़ाला अच्छा तो दूसर की कलश की यही पर लगल फूले यही पर कहता कि तहार मर्द ढेर पढ़ ले बा हमार मर्द लिखेला तो पूरा इंडिया में केहू से ना पढ़ तो तीसर की कलश की दोनों जानी हो गई लुलो अपन अपन बता दो लुलो यही पर फूल तरुलो हमार मर्द जे औरत के लिख दी तो थोड़ी देर के बाद ओकरे से ना पढ़ ओकरे लिखल ओकरे से ना पढ़ कह दिया कि ये बोलम ओभर भइल जाता काट धावता वसीर ओभर भइल जाता काट धावती वसीर तारा याद में ओभर भइल जाता हरे काट धावती वसीर राजा जी कौन गलती पर रोटा हकावतारो घर नहीं आवतारो
और ये कहती है कि ये बल्लम ए बलम अरे कोई सन बाड़ो तुम्हारा तनिको लागे नहीं दौरत कैसन बाड़ो तुम्हारा तनिको लागे नहीं दौरत कैसन बाड़ो तुम्हारा हरे तनिको लागे नहीं दौरत ये राजदी कवना 100 दिन संग में कवना 100 दिन संग मौज तूड़ा अवतार भरे नहीं अवतार कवना 100 दिन संग मौज तूड़ा अवतार भरे नहीं अवतार अंत में कहती है के बोलो ए बलम सुन महेंद्र तिवारी घर में रोवन तारी प्यारी सुन महेंद्र तिवारी घर में रोवन तारी प्यारी अरे कौन तिवारी यह महेंद्र बाबा के जौन अब हमरा संग ढोलक बजावत तनी अच्छा कला बहुत भरल बा बहुत गइबो करिले बजैबो करिले लिखबो करिले अच्छा जितना प्रशंसा करी हाँ नचबो करिले सुन महेंद्र तिवारी हर घर में रोवन तारी प्यारी तनी काहे ना मनोज समझावत रो घर मनोज समझावत रो घर नहीं हमने के गीत संगीत रहता हाँ दे दिया मन करी तो फिर बकसिया